ಶ್ರೀಮದ್ ವಾಲ್ಮೀಕಿ ರಾಮಾಯಣಂ ಅಯೋಧ್ಯಾಕಾಂಡಂ ಚತುರ್ದಶಃ ಸರ್ಗಃ ಪ್ರಭಾತೇ ಕೈಕೇಯನ್ಯ ದೃಷ್ಟಾಂತೈಃ ಸತ್ಯವಚಸ್ತ್ವಂ ಪ್ರಶಸ್ಯ ಸ್ವಾಭಿಮತಾಕರಣೇ ಪ್ರಾಣ ವಿಮೋಕ್ಷಣಂಚ ಪ್ರತಿಜ್ಞಾಯ ಸದ್ಯೋ ರಾಮಪ್ರವಾಸನೇ ದಶರಥಂ ಪ್ರಾಚೋದಯತ್ತೇನ ದುಶ್ಶಬ್ದೈರ್ನಿಂದಿತಾಪಿ ಸ್ವಾಶಯಂ ನಿರ್ಬಬಂಧ ಪ್ರಿಯಂ ರಾಮಂ ದ್ರಷ್ಟುಮಿಚ್ಛಾಮೀತಿ ದಶರಥಂ ದಶರಥಸ್ತಾಂ ನ್ಯವೇದಯ ತತಃ ಪ್ರಭಾತಾಯಾಂ ಶರ್ವರ್ಯಾಂ ಗೃಹೀತ ಸಂಭಾರಃ ಶಿಷ್ಯ ಪರಿವೃತ್ತೋ ವಶಿಷ್ಠಃ ಪುರೀಂ ಪ್ರಾವಿಶತ್ ಪೂರ್ವಮೇವ ಪ್ರಾಪ್ತಃ ಸುಮಂತ್ರೋ ದಶರಥಂ ಸಂಸ್ತುತ್ಯ ರಾಮಾಭಿಷೇಕ ಸಂಮಾರಯತ್ ತೇನೋದ್ದೀಪಿತ ಶೋಕಸ್ಯ ರಾಜ್ಞಃ ಕರುಣಾವಚನಂ ಸಂಶ್ರುತ್ಯ ಕಿಂಚಿತ್ ಅಪಾಕ್ರಮತ್ ತಥೋ ದಶರಥ ಪ್ರೇರಣೆಯ ರಾಮಮಾನೇತುಂ ಅಂತಃಪುರಾನ್ ನಿರ್ಯಯೋ ಪುತ್ರಶೋಕಾದಿತಂ ಪಾಪ ವಿಸಂಜ್ಞಂ ಪತಿತಂ ಭುವಿ ವಿಚೇಷ್ಟಮಾನಮುತ್ಪ್ರೇಕ್ಷ್ಯ ಐಕ್ಷ್ವಾಕಮಿದಮಬ್ರವೀತ್ ಪಾಪಂ ಕೃತ್ವೇವ ಕಿಮಿದಂ ಮಮ ಸಂಶ್ರುತ್ಯ ಸಂಶ್ರವಂ ಶೇಷೇ ಕ್ಷಿತಿತಲೆ ಸನ್ನಸ್ಥಿತ್ಯಾಂ ಸ್ಥಾತುಂ ತ್ವಮರ್ಹಸಿ ಆಹು ಸತ್ಯಂ ಹಿ ಪರಮಂ ಧರ್ಮಂ ಧರ್ಮವಿದೋ ಜನಾಃ ಸತ್ಯಮಾಶ್ರಿತ್ಯ ಚ ಮಯಾ ತ್ವಂ ಧರ್ಮಂ ಪ್ರತಿಚೋದಿತಃ ಸಂಶ್ರುತ್ಯ ಶೈಭ್ಯಶ್ಯೇನಾಯ ಸ್ವಾಂ ತನುಂ ಜಗತಿ ಪತಿಃ ಪ್ರದಾಯ ಪಕ್ಷಿಣೇ ರಾಜಾ ಜಗಾಮ ಗತಿಮುತ್ತಮಾಂ ತಥಾ ಹ್ಯಲರ್ಕಸ್ ತೇಜಸ್ವಿ ಬ್ರಾಹ್ಮಣೇ ವೇದ ಪಾರಣೇ ಯಾಚಮಾನೇ ಸ್ವಕೇ ನೇತ್ರೇ ಉದ್ಧೃತ್ಯ ವಿಮನಾದದೌ ಸರಿತಾಂ ತು ಪತಿಃ ಸ್ವಲ್ಪಾಂ ಮರ್ಯಾದಾಂ ಸತ್ಯಮನ್ವಿತಃ ಸತ್ಯಾನುರೋಧಾತ್ ಸಮಯೇ ವೇಲಾಂ ಸ್ವಾಂ ನಾತಿ ವರ್ತತೆ ಸತ್ಯಮೇಕ ಪದಂ ಬ್ರಹ್ಮ ಸತ್ಯೇ ಧರ್ಮ ಪ್ರತಿಷ್ಠಿತಃ ಸತ್ಯಮೇವಾಕ್ಷಯ ವೇದ ಸತ್ಯೇನಾವಾಪ್ಯತೆ ಪರಂ ಸತ್ಯಂ ಸಮನುವರ್ತಸ್ವ ಯದಿ ಧರ್ಮೇ ಧೃತಾ ಮತಿಃ ಸವರ ಸಫಲೋ ಮೇಸ್ತು ವರದೋ ಹ್ಯಸಿ ಸತ್ತಮ ಧರ್ಮಸ್ಯೈವಾಭಿಕಾಮಾರ್ಥಂ ಮಮ ಚೈವಾಭಿಚೋದನಾತ್ ಪ್ರವ್ರಾಜಯ ಸುತಂ ರಾಮಂ ತ್ರಿಃ ಖಲು ತ್ವಾಂ ಬ್ರವೀಮ್ಯಹಂ ಸಮಯಂ ಚ ಮಮಾರ್ಯೇಮಂ ಯದಿ ತ್ವಂ ನ ಕರಿಷ್ಯಸಿ ಅಗ್ರತಸ್ತೇ ಪರಿತ್ಯಕ್ತಾ ಪರಿತ್ಯಕ್ಷ್ಯಾಮಿ ಜೀವಿತಂ ಏವಂ ಪ್ರಚೋದಿತೋ ರಾಜಾ ಕೈಕೇಯ ನಿರ್ವಿಶಂಕಯ ನಾಶಕತ್ ಪಾಶಮುನ್ಮುಕ್ತಂ ಬಲಿರಿಂದ್ರಕೃತಂ ಯಥಾ ಉದ್ಧಾಂತ ಹೃದಯಶ್ಚಾಪಿ ವಿವರ್ಣವದನೋಭವತ್ ಸಧುರ್ಯೋ ವೈ ಪರಿಸ್ಪಂದನ್ ಯುಗಚಕ್ರಾಂತರಂ ಯಥಾ ವಿಕಲಾಭ್ಯಾಂ ಛ ನೇತ್ರಾಭ್ಯಾಂ ಅಪಶ್ಯನ್ನಿವ ಭೂಮಿಪಃ ಕೃಚ್ಛ್ರಾಧೈರ್ಯೇನ ಸಂತಭ್ಯ ಸಂಸ್ಥಭ್ಯ ಕೈಕೇಯಿಮಿದಮಬ್ರವೀತ್ ಯಸ್ತೆ ಮಂತ್ರಕೃತಃ ಪಾನಿರಗ್ನೌ ಪಾಪೇ ಮಯಾ ಧೃತಃ ಸಂತ್ಯಜಾಮಿ ಸ್ವಜಂ ಚೈವ ತವ ಪುತ್ರಂ ಸಹ ತ್ವಯಾ ಪ್ರಯಾತಾ ರಜನೀ ದೇವಿ ಸೂರ್ಯಸ್ಯೋದಯನಂ ಪ್ರತಿ ಅಭಿಷೇಕಾಯ ಹಿ ಜನಸ್ತ್ವರಯಿಷ್ಯಸಿ ಮಾಂ ಧ್ರುವಂ ರಾಮಾಭಿಷೇಕ ಸಂಭಾರೈ ತದರ್ಥಮುಪಕಲ್ಪಿತೈಃ ರಾಮಕಾರಯಿತವ್ಯೋ ಮೇ ಮೃತಸ್ಯ ಸಲಿಲಕ್ರಿಯಾಂ ಸಪುತ್ರಯ ತ್ವಯಾ ನೈವ ಕರ್ತವ್ಯಾ ಸಲಿಲಕ್ರಿಯಾ ವ್ಯಾಹಂತಾ ಯಶುಭಾಚಾರೇ ಯದಿ ರಾಮಾಭಿಷೇಚನಂ ನ ಶಕ್ತೋ
ध्यास्महं द्रष्टुं दृष्ट्वा पूर्वं यथा तथा मुखं हतहर्षं तथानन्दं पुनर्जनमवाङ्मुखम् अवाङ्मुखम् तां तथा ब्रुवतस्तस्य भूमिपश्य महात्मनः प्रभाता शर्वरी पुण्या चन्द्रनक्षत्रमालिनी ततः पापसमाचारा कैकेयी पार्थिवं पुनः उवाच परुषं वाक्यं वाक्यज्ञारोषमूर्छिता किमिदं भाषसे राजन् वाक्यं गरुरुजोपमम् गररुजोपमं किमिदं भाषसे राजन् वाक्यं गररुजोपमम् आनायितुमक्लिष्टं पुत्रं राममिहार्हसि स्थाप्य राज्ये मम सुतं कृत्वा रामं वनेचरं निःसपत्नां च मां कृत्वा कृतकृत्यो भविष्यसि सतुन्नैव तीक्ष्णेन प्रतोदेन हयोत्तमः राजा प्रचोदितो भीक्ष्णं कैकेय्या वाक्यमब्रवीत् धर्मबन्धेन बद्धोऽस्मि नष्टा च मम चेतना ज्येष्ठं पुत्रं प्रियं रामं द्रष्टुमिच्छामि धार्मिकं ततः प्रभातं रजनी मुदिते च दिवाकरे पुण्ये नक्षत्रयोगे च मुहूर्ते च समागते वसिष्ठो गुणसम्पन्नशिष्यै परिवृतस्तथा उपगृह्याशु सम्भारान् प्रविवेश पुरोत्तमम् सिक्तसम्माजितपतां पताकोत्तमभूषितां विचित्रकुसुमाकीर्णां नानास्त्रग्निर्भिविराजितां संहृष्टमनुजोपेतां समृद्धविपणापनां महोत्सवसमायुक्तां राघवाते समुत्सुकां चन्दना गुरुधूपैश्च सर्वतः परि धूमितां ताम्बूरीं समतिक्रम्य पुरन्दरपुरोपमां ददशान्तः पुरं श्रीमान् नानाध्वजन ध्वजगणायुतं पौरजानपदाकीर्णं ब्राह्मणैरुपशोभिनं शोभितं यष्टिमद्भिः सुसम्पूर्णं सदश्वैः परमार्चितैः तदन्तः पुरमासाद्य व्यतिचक्रामतं जनं वसिष्ठः परमप्रीतः परमर्षिभिरावृतः सत्त्वपश्यद्विनिष्क्रान्तं सुमन्त्रं नाम सारथिं द्वारे मनुजसिंहस्य सचिवं प्रियदर्शनं तमुवाच महातेजा सूतपुत्रं विशारदं वसिष्ठक्षिप्रमाचक्ष्व नृपतेर्मामिहागतम् इमे गङ्गोदकघटा सागरेभ्यश्च काञ्चनाः औदुम्बरं भद्रपीठम् अभिषेकार्थमाहृतं सर्वबीजानि गन्धाश्च रत्नानि विविधानि च क्षौद्रं दधिघृतं लाजा दर्भा सुमनसः पयः अष्टौ च कन्या रुचिरा मत्तश्च वरवारणाः चतुरश्वो रथश्रीमान् निस्त्रिंशो धनुरुत्तमं वाहनं नरसंयुक्तं छत्रं च शशिसन्निभं श्वेते च बालव्यजने भृङ्गारं च हिरण्मयं हेमदामपि पिनद्धश्च ककुद्मान् पाण्डुरो वृषः केसरी च तच्छतुर्धंष्ट्रो हरिश्रेष्ठो महाबलः सिंहासनं व्याघ्रतनुः समिधश्च हुताशनः सर्वे वादित्रसङ्घाश्च वेश्याश्चालङ्कृता स्त्रियः
आचार्या ब्राह्मणा गावः पुण्याश्च मृगपक्षिणः पौरजानपदश्रेष्ठा नैगमाश्च गणैः सह एते चान्ये च बहवः प्रीतमाना प्रियं वद अभिषेकाय रामस्य सह तिष्ठन्ति पार्थिवैः त्वरयस्व महाराजं यथा समुदिते हनि पुष्ये नक्षत्रयोगे च रामो राज्यमवाप्नुयात् इति तस्य वच श्रुत्वा सूतपुत्रो महाबलः स्तुवन् नृपतिशार्दूलं प्रविवेशनिवेशनं तं तु पूर्वोदितं वृद्धं द्वारस्थराजसम्मताः न शेखुराभिसंरोद्धुं राज्ञः प्रियचिकीषवः ससमीपस्थितो राज्ञस्तामवस्थाम् अजज्ञिवान् वाग्मिः परमतुष्टाभिरभीष्टोत्तुं प्रचक्रमे ततस्सूतो यथा पूर्वम् पार्थिवस्य निवेशने सुमन्त्रः प्राञ्जलिर्भूत्वा तुष्टाव जगतीपतिं यथा नन्दति तेजसी सागरो भास्करोदये प्रीतः प्रीतेन मनसा तथा नन्दयनस्ततः इन्द्रमस्यान्तु केलायाम् अभितुष्टाव मातलिः सोजयद्धानवान् सर्वांस्तथा त्वां बोधयाम्यहम् वेदासङ्गा सहाङ्गा विद्याश्च यथा ह्यात्मभुवं प्रभुं ब्रह्माणं बोधयन्त्यद्य तथा त्वां बोधयाम्यहम् आदित्यः सह चन्द्रेण यथा भूतधरां शुभां बोधयत्यद्य पृथिवीं तथा त्वां बोधयाम्यहम् उत्तिष्ठ सुमहाराज कृतकौतुक मङ्गलः विराजमानो वपुषो वपुषा मेरोरिव दिवाकरः विराजमानो वपुषा मेरोरिव दिवाकरः सोमसूर्यौ च काकुत्स्थ शिववैश्रवणावपि वरुणाश्चाग्निरिन्द्रश्च विजयं प्रदिशन्तु ते गता भगवती रात्रिः कृतं कृत्यमिदं तव बुद्ध्यस्व नृपशार्दूल गुरुकार्यमनन्तरम् उदतिष्ठत रामस्य समग्रमभिषेचनं पौरजानपदाश्चापि नैगमश्च कृताञ्जलिः अयं वसिष्ठो भगवान् ब्राह्मणैः सह तिष्ठति क्षिप्रमाज्ञाप्यतां राजन् राघवस्याभिषेचनं यथा ह्यपाला पशवो यथा सेना ह्यनायका यथा चन्द्रं विना रात्रिर्यथा गावो विना वृषम् एवं हि भविता राष्ट्रं यत्र राजा न दृश्यते एवं तस्य वच श्रुत्वा सान्त्वपूर्वमिवार्थवत् एवं तस्य वच श्रुत्वा सान्त्वपूर्वमिवार्थवत् अभ्यकीर्यत शोकेन भूय एव महीपतिः ततस्तु राजा तं सूतं सन्नहर्षसुतं प्रति शोकरक्ते क्षणः श्रीमान् उद्वीक्ष्योवाच धार्मिकः वाक्यैस्तु खलु मर्माणि मम भूयो निकृन्तसि सुमन्त्रः करुणं श्रुत्वा दृष्ट्वा दीनं च पार्थिवम् प्रगृहीताञ्जलि किञ्चित् तस्माद्देशादपाक्रमत् यदा वक्तुं स्वयं धैन्यान् न शशाकमहीपतिः तदा सुमन्त्रं मन्त्रज्ञा कैकेयी प्रत्युवाचः सुमन्त्रराजा रजनीं रामहर्षसु समुत्सुकः प्रजागरपरिश्रान्तो निद्रावशमुपागतः तद्
తద్వచ్చత్వరితం సూత రాజపుత్రం యశస్వినం రామమానయ భద్రంతే నాత్ర కార్యా విచారణ అశ్రుత్వా రాజవచనం కథం గచ్చామి భామిని తచ్చ్రుత్వా మంత్రినో వాక్యం రాజా మంత్రినమబ్రవీత్ సుమంత్ర రామం ద్రక్ష్యామి శీఘ్రమానయ సుందరం సమన్యమానః కళ్యాణం హృదయేన ననంద చ నిర్జగామ చ స ప్రీత్యా త్వరితో రాజశాసనాత్ సుమంత్ర చింతయామాస త్వరితం చోదితం తయా వ్యక్తం రామాభిషేకార్తే ఇహాయస్యతి ధర్మరాణ్ ఇతి సూతో మతిం కృత్వా హర్షేణ మహతా పునః నిర్జగామ మహాతేజ రాఘవస్య దిదృక్షయ సాగర హృద సంకాశాత్ సుమంత్రోంతఃపురాశ్రుభాత్ నిష్క్రమ్య జన సంభాదం దదశ ద్వారమగ్రతః తతః పురస్తా సహసా వినిసృతో మహీపతే ద్వారగతాన్ విలోకయన్ దదశ పౌరాన్ వివిధాన్ మహాధనాన్ ఉపస్థితాన్ ద్వారముపేత్య విష్టితాన్. ఇత్యాశే శ్రీమద్ రామాయణే వాల్మీకియే ఆది కావ్యే అయోధ్యాకాండే చతుర్దశః సర్గః.